अगर मैं कहूं कि हमर छत्तीसगढ़ म जब हमर कका के सरकार रहिस हे, त अस्पताल घलो सुरक्षित नइ रहिस हे, त का तुमन यकीन करहू? हद तो तब हो जथे जब ए घोटाला मन में अस्पताल घलो अछूता नइ रहय। जी हाँ संगवारी हो, 550 करोड़ के मेडिकल घोटाला होथे हमर भूपेश बघेल जी के सरकार में। सोचो, जेन मेडिकल मशीन अउ दवाई मन के कीमत 10 रुपया रहिस हे, ओला हमर भोले भाले सरकार, भूपेश बघेल जी के सरकार ह 30 रुपया से लेके 80 रुपया तक म खरीदिस हे अउ ओकर बिल पास घलो कर दिस। आप मन ला सोच के हैरानी होही कि जब ओ समय म आदमी मन टैक्स देत रहिस हे, त ओकर टैक्स के पैसा ह हमर भूपेश बघेल सरकार जी ह कैसन यूज करिस। अउ सिर्फ अतने नहीं, आदिवासी इलाका मन के विकास बर डीएमएफ के पैसा रहिस, उला फर्जी एनजीओ मन म बांट दे गिस। मतलब गरीब के बीमारी अउ विकास ऊपर सीधा डाका। ये सब मामला म कतनो झन के गिरफ्तारी होइस हे, चार्जशीट दाखिल घलो होइस हे अउ कतनो पैसा ला जब्त घलो करे गिस। मामला भी कोर्ट म चलत हे, लेकिन छत्तीसगढ़ के जनता ह अपन फैसला ला अभी ले सुना चुके हे। कमेंट म जरूर बताहू कि एक जतना घोटाला होइस हे, ओकर पैसा ह कभू वापस आही? का छत्तीसगढ़ म अइसने भ्रष्ट नेता अउ अफसर मन ऊपर कोनो कार्रवाई होही? आप मन के म का राय हे, जरूर बताहू। अउ एक बार मोला फॉलो जरूर कर लूहू, काबर कि मैं ह छत्तीसगढ़ के आंखी खोले के काम करत हूँ। ट्रूथ ऑफ छत्तीसगढ़, मोर से जुड़व।